नूतन फिल्म्स प्रेजेंट। गुलशन, अब हम तोरा फोन नहीं करबो। काहे गे की बात है? रिचार्ज उचार्ज खत्म हो बोल जैसन हम कराबा हियो। नहीं, ऐसा बात नहीं है। तब की है बोल ना। ले सुन, तोरा चलते बड़ी मारो हमरा मार रे छौड़ा काहे फोन करो ही। हाँ, तोरा चलते बड़ी मारो हमरा मार रे छौड़ा काहे फोन करो ही। छोड़ा रे, हे रे छोड़ा, छोड़ा रे। हियो गमे के पुरान कैयार काहे ले अपमान करोही। हियो गवे के पुरान कैयार काहे ले अपमान करोही। छौड़ी गे कैसे भूलियो हे गे जान। ससुरों में होलियो बदनाम रे। कहो हियो कसम से तोरा बतिया ले हमर तुमान रे। हम हुने शादी करवाओगे तना कुआरे में मारवाओगे। तोरा चक्कर में हो बर्बाद गे बर्बाद। शादी कपड़े जब से गेने ससुराल गे छोड़िया गुमान करोही। हियो गावे के पुराना कैयार काहे ले अपमान करोही। भेले हमर शादी रे छोड़ा हमरा से न दयाब तोड़ दे। रहो तोहार जब तक यारी अब से पीछा हमर छोड़ दे। सतवाई के हो बारी गे तब तो करो ही मुँह फेरी गे। कैसे सहबो जुदाई के मार गे हमार। हियो गवे के पुराना कैयार काहे ले अपमान करोही। हाँ, तोरा चलते बड़ी मारो हमरा मार रे छौड़ा काहे फोन करोही। छोड़ा रे, हे रे छोड़ा, छोड़ा रे। छौड़ी गे कैसे भूलियो हे गे जान।